कुतबारी होरमारिन। एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हअन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना रिश्ता ख़ीरी जे निमन बचतआ लक्कन। तो आ ख़ीरी नू नाम दूसरा क्लास गाटी ईरका रहचकत, तो इन्ना नाम तीसरा क्लास नू ख़ीरी ता आगे कत्थन अख़ोत। तो चेरो नाम ईरका रहचकत का बिनिता जे रहचा सुनी पच्चोन एन्देर 500 गही नोट चिई और बई का एन बरओन और निंगा गे पंचर गने कत्था ननोन और निंग्है हिस्सा ख़ल्ल चीतओन एन्ने बअर की। तो सुनी पच्चो जे रई आद बई, हई बिट्टी, धर्मेस निंगन कोड़े उइदस नेकआ और नीन जरूर बरके, एन निंग्है असरा एरोन एन्ने बअर की। हाँ, तो अवंदा गाटी नाम चेरो ईरका रहचकत। तो इन्ना नाम आगे एरोत का ख़ीरी नू एन्देर कत्थन तिंगका रई। हाँ, बिनिता गड़ी नू उक्किया की सुनी पच्चो गही पैत नू घोखआ लगिया, ख़त्ती एकासे उज्जा लग्गी। यानी बिनिता जे रहचा आद गड़ी नू उक्किया कि सुनी पच्चो गही पत्त नुम घोखआ लगिया का आद ख़त्ती एकासे उज्जा लग्गी हअन। ख़त्ती यानी कि बेचारी। हाँ, ओन्द परिया नू ठिम ठिम ना ठाठ से रआ लगिया, अक्कु तिम्बु आली बंचा केरा। ओहो, एकासे मनी अयंग ख़द्द गही रिश्ता, ख़द्दय गे अयंग बंग गही कोनो फिकिर मल्ला। छन्दू निंगन हूँ धर्मेस एदओस। यानी बिनिता जे रई आद गड़ी नू ओक्का ओक्का घोखा हेलरी का पच्चो, सुनी पच्चो, ओन्द परिया नू एन्देर ठाठ बाट से उज्जा ओक्का लगिया, मुन्दा इन्ना आद एन्देर तेम्बा लगी। ओहरे, अयंग और ख़द्दस गही जे रिश्ता मनी अदिन ख़द्दय पोलनय बुझुरआ, छन्दूस निंगन हूँ धर्मेस निंग्है करमन एदोस एन्ने बअर की बिनिता घोखी। ईद मानी कत्था हिके का अगर नाम एकासे नलख ननोम अन्नेम धर्मेस नमा गे ख़ंजपा चिओ। ईद मानी कत्था हिके। आंगे नाम अयंग बंगर एकासे हूँ रअनर मुन्दा आरिन नमन सेवा नन्ना गही अकय चाड़ रई। ईदिम नम्है धरम कत्था हिके और धरम नलख हिके। अदिन नमन इसन ई ख़ीरी नू बुझुरना गही एन्देर चाड़ रई। तो ई घोखते घोखते बिनिता ख़न्दरा केरा, एन्ने लेखा कत्थन आद घोखा घोखा एन्देर ख़न्दरा केरा घोखते घोखते। हाँ, राँची नू गड़ी इज्जा ख़ने इत्तिया की सोझ तंग मुसिन एरा गे अस्पताल केरा। राँची नू गड़ी इज्जा ख़ने जे बिनिता जे रहचा आद तंग मुसिन एरा गे अस्पताल केरा। मुसी कोड़े मना लगिया, तंग मुसी जे रहचा आद कोड़े मना लगिया। मुसिन ईरका ख़ोख़ा बिनिता अस्पताल ही नन्ना तरा पच्चो पचगिर गे बंचका एड़पा तरा कुद्दा गे केरा, यानी कि अस्पताल गही नन्तरा पच्चो पचगिर गे बंचका एड़पा तरा कुद्दा गे केरा। हाँ, यानी कि एन्देर वृद्धा आश्रम, पच्चो पचगिर गही बंचका एड़पा बआ ख़ने ईद वृद्धा आश्रम तरा बिनिता जे रहचा आद कुद्दा गे केरा। हाँ, अज्जो चाली नू गुलमोहर गही मन किय्या बंचका ढिलो नू जोक ख़द्दर उक्कियर की बेचा लगियर। गुलमोहर मन, इदिन अप्रैल मनन गुलमोहर मन बअनर। हाँ, तो आ मन किय्या एन्देर ढिलवा रहचा अइय्या ख़द्दर जे रहचर उक्कियर की बेचा लगियर। हाँ, मन किय्या ख़ेंसो ख़ेंसो पूंप ख़तरा की एका नगद सोभआ लगिया। गुलमोहर पूंप जे रई आद ख़ेंसो ख़ेंसो यानी कि लाल लाल पुंइदी। हाँ, तो आ पूंप जे रई आद ख़तरा की एका नगद सोभआ लगी। हाँ, मन पूंप ती लधड़ार की रहचा, यानी कि मन पूंप ती लधड़ार की रहचा। अप्रैल मन जे रई आद उंघोन पुंइदी, तो आद एकदम पूंप ती लधड़ार की काली अतख़ा ती हूँ बग्गे पूंप पुंइदी। हाँ, इदिन नीम बीएस कॉलेज गही चाली नू एरा ओंगदर गुलमोहर मन रई। हाँ, मन किय्या ख़न्न ईरका ख़ोख़ा बिनिता तंग संगेस गुसन केरा। आद वृद्धा आश्रम नू नरस नना लगिया, यानी कि बिनिता जे रहचा, तंग संगे जे रहचा आद वृद्धा आश्रम नू एन्देर नर्स नलख नना लगिया अदी गुसन काली। हाँ, बिनिता ईरिया का ओन्टे कुठरी नू लेरा अकय आलय जुमुरका रहचय। ओन्टे पच्चो डिसना नू उक्किया की बली तरम एरा लगिया। बिनिता हूँ बली गुसन डिडी मंजा की उला एरा हेल्लरा, यानी कि बुनिता जे ओन्टे कुठरी नू काली अइय्या लेरा बग्गे आलर जुमुरका रहचर, लेरा बग्गे यानी कि ढेर बग्गे आलर जुमुरका रहचर। हाँ, ओन्टे पच्चो डिसना नू उक्किया की बली तरम एरा लगिया, यानी ओन्टे पच्चो जे रहचा आद डिसना नू उक्किया की बली तरम एरा लगिया। बिनिता हूँ बली गुसन डिडी मंजा की उला एरा हेल्लरा। पच्चो गही चुट्टी फिटफिट रअन तुली लेखा पंडरू रहचा, यानी कि तुली लेखा, यानी कि रुई लेखा पंडरू रहचा। हाँ, आली हूँ पंडरी अरा किचरी डोड्डो हूँ पंडरू, यानी आली जे रहचा आद हूँ पंडरी, यानी गोरनार रहचा और अदिगे किचरी डोड्डो हूँ एन्देर पंडरू रहचा। हाँ, बिनीता हायकट्रा की आ पच्चोन एरा हेल्लरा। बिनीता जे रहचा आद पच्चोन हायकट्रा यानी कि आश्चर्यचकित मंजा दरा एरा हेल्लरा। पच्चो सरलगआ बआ लगिया, यानी कि सरलगआ यानी कि लगातार बआ लगिया। हाँ, एन मंडी मल ओनोन एंगदासिन बम्बई ती अमेरिका ती, मतलब आ पच्चो जे रहचा आद बआ लगी का मतलब एन मंडी मल ओनोन एंगदासिन बम्बई ती अमेरिका ती अरा मेरेसिस ती एड़आ चिआ तबे मंडी ओनोन। आ पच्चो जे रहचा आद सरलगले लगातार बआ लगी का एंगदासिन अस्ते इस्ते यानी कि अमेरिका ती मेरेसिस ती एन्ने बअर की तैया चिआ तबे एन मंडी ओनोन एन्ने बअर की आ पच्चो जे रहचा आद सरलगले बआ लगिया। हाँ, ओन्टा नरस खंजपा रासी गही गिलासन धरचा की इज्जकी रहचा। ओन्टे डॉक्टरेस अम्म अरगा गे स्टैंड नू बोतलन अइंगसआ लगियस, यानी कि आ डॉक्टरस जे रहचस आ पच्चो मइय्याँ अम्म अरगा गे बोतलन आस सरिया लगियस का एकासे फिट गुट्ठी नना लगियस हअन। हाँ, इसन जे रई खंजपा रासी यानी कि जूस गही कत्थन इसन बाचका रई। हाँ, बिनीता गा बुझरआ पुल्ला एन्देर कत्था रई, मुन्दा पच्चो तंगदा बगेन बेद्दा लगी कोहाँ एड़पा ता पच्चो बुझारई। आ बारिम बिनीता गही संगे बरचा आदिन बिनीतन हूँ हुरमी कत्थन तिंगिया, यानी कि आ पच्चो जे रहचा आद कोहाँ एड़पा ता आली लग्गा लगिया, शायद आद तंगदा बगरिन बेद्दा लगिया, एरा ख़ने बुझारआ लगिया का पच्चो जे रहचा कोहाँ एड़पा ता रई। इदी गही पच्चो गही पत्त नू बिनीता गही जे संगे रहचा आद दव लेखन तिंगिया। हाँ, का पच्चो तंग आलस हूँ डॉक्टरस रहचस, मुन्द झन तंगदा बगय हूँ डॉक्टरय हिकनय। ओन्टेस मुंबई नू, ओन्टेस अमेरिका नू, ओन्टेस मारेसिस नू रअदस, यानी आ संगे जे रहचा बिनीता गही आ तेंगा लगी का तंग आलस हूँ एन्देर डॉक्टरस तलदस और आस गही मुन्द गोटंग यानी तीन झना ख़द्दर रअनर आर हूँ डॉक्टर रअनर और आर एन्देर मुंबई नू, अमेरिका नू, मारेसिस नू रअनर, हाँ, रअदस। हाँ, ओन्द हफ्ता मुन्द तंगदस ई पच्चोन ओन्दरस चिच्चस अन्तले बाचस अख रोज नू बरओन ख़ने चेरते किम ईद तंगदस गही असरा नू अम्म मंडी मल ओना लगी, यानी कि ओन्टे ख़द्दस तंगदस जे रहचस आस पच्चोन मतलब 8-15 रोज गे ओन्दरस चिच्चस और बाचस का एन जो कुल्ला नू बरओन तसे निंगन होओन। तो अउलते किम आ पच्चो जे रई आद असरा नू मंडी अम्म मल ओना लगी बरओन होआ गे बाचस ख़ने। हाँ, तेंगा लगिया का तंग ख़ेड़ो बगय सोना चांदी रअना गूटी हेद्दे हेद्दे मंजर की हुरमिन बच्चियर होच्चर की अक्कु एड़पा नू अड्डा मल्ला बाचर की इसन तैयर चिच्चर, यानी कि आ पच्चो गही जे ख़ेड़ो बगर रहचर आर सोना चांदी रअना गूटी अदिन हेद्दे हेद्दे नंजर और हुरमिन बच्चियर मुंजियर तसे होच्चर तसे बआलनर का एड़पा नू रआ गे अड्डा मल्ला एन्ने बअर की इसन तैयर चिच्चर एन्ने बअर की तंग्है संगे तेंगा लगी। हाँ, एन्ने कत्थन मेनर की बिनीता गही जिया गा ओला हेल्लरा। पद्दन ता छन्दुस अरा इबड़ा डॉक्टरय ओन्टेम गा रअनय, एन्देर फरक रई पद्दा नू अरा नगरे नू। बचचका लूरगर आल अरा बेलूरा आल नू, यानी बिनीता जे बआ लगी का छन्दुस लेखा आ सुनी पच्चो गही जे तंगदस रहचस और शहर ता नगरे ता पढ़चका लिखचका आलर नू एन्देर फरक रई। अगर आल पढ़ा लिखअर की हूँ अन्ने लेखा नलख नन्नर, अयंग बंगरिन सेवा मा नन्नर, आ कत्थन जे रहचा बिनीता आद घुखी और बई का एन्देर फरक रई टूड़का बचचका आलर और बेलूरा आल नू एन्ने बअर की। हाँ, डिसना नू बिनीता माखा बेरी आ पंडरी पच्चो नुम घोखआ लगिया। ख़त्ती तंगदा बगय संगे भेंट नना गे कूल कीड़ा हड़ताल नना लगी। मुन्दा डॉक्टरय अदिन ठकआ लगनय का जूस ओनय निंगदस बरआ लगदस। मुन्दा अक्कु तंगदस थोड़े ना बरओस, आस गा वृद्धा आश्रम गे पच्चो गही सेवा सती दवई दरू अरा उज्जा बिज्जा गे सुड्डिम लाख, यानी कि लाख ढिबा चिचका रअदस, यानी कि तंगदसिन थोड़ी पता, मतलब तंगदस जे रअदस वृद्धा आश्रम गे ओन लाख ढिबा चिचका रअस का अयंगन सेवा ननके बअर की। ख़त्ती पच्चो जे रई आद पा बिइरी मुदा आ तंगदस जे रअदस आस मा किर्रोस आ कत्थन पच्चो बल्ला लगिया, हाँ। एन्ने बअर की, और आ पच्चो जे रई आद पा बिइरी, जे पा बिइरी, मुदा तंगदस जे रअदस मल बरदस। अज्जो छन्दुस तंग्योन अल्ला बेरखा नना लगियस। इजगो पच्चो एड़पा नू इवंदा बग्गे पच्चो पचगिर एड़पा ती गेच्छा टुअर लेखा उज्जा बिज्जा लगनय। ख़द्द ख़र्रय ती गेच्छा तो ख़द्द ख़र्रयन पोसना परदना, बेंजना चुंजना गही एन्देर फायदा। ख़नेम विदेश नुम बेंजरका ख़ोख़ा अयंग बंग जुदा रअनय अरा ख़द्दय तंख़ई संगे जुदा रअनय। अयंग बंग तंगदस गुसन कानय होले पाहिय लेखा रअनय की दुई रोज ख़ोख़ा किर्रनय कानय। अक्कु गा ई नम्है राजी नू हूँ एन्नेम दसा मना लगी, यानी कि बिनिता जे रई आद बई का पद्दा नू अन्ने छन्दू तंग्यो हूँ अन्ने रई और शहर नू आलर जे रअनर टूड़का बरचका मुदा आर एन्देर तंग्यो तम्बारिन एन्देर वृद्धा आश्रम नू तैनय चिअनय। एन्ने बअर की हाँ, विदेश नू मनी का एन्देर बेंजरनय चुंजरनय और अयंग बंगर जुदा मन्नय कानय मुदा और तंगदा बगय जे रअनय ख़ई खेड़ो अरा ख़द्दय गने हूँ जुदा रआ हेन्नय। अयंग बंगर पाहिय लेखा दू रोज तीन रोज कानय की बरनय मुदा ख़द्द ख़र्रा मंजका गही एन्देर फायदा। अयंग बंगर इवंदा दुखे खिलपत ती जनम करम चिअनर, टूड़ताअनर, बचताअनर, परदाअनर, मुदा एन्देर बेंजनर हूँ चिअनर, मुदा अदी गही नफा एन्देर ख़क्खरई आरिन गा एन्देर आलर जुदा खेदा नन्नर चिअनर। एन्ने गा शहर नू मना लगिया, विदेश नू मना लगिया, मुदा इन्ना पद्दा खेप्पो नू नम्है ख़ोंड़हा नू हूँ एन्ने लेखा दसा रई। आ कत्थन इसन तिंका रई, ईद मानी कत्था हिके नमन इदिन घोखना गही चाड़ रई, हाँ। ख़नेम गा ई राजी नू पच्चो पचगिर तेम्बनय एकासे का सुनी पच्चो। ख़नेम टूड़ू बई का एन्ने लेखा तो दसा नम्है राजी नू मना लगी, आगे ना पच्चो पचगिर तेम्बनय एकासे का सुनी पच्चो तेम्बा लगी, हाँ। एन्ने गा रिश्ता गही खेल मनी, यानी टूड़ू जे बई, एन्ने गा रिश्ता गही खेल मनी का ख़द्द ख़र्रय तंगत तंग्यो तम्बारिन हूँ तेम्बतानय चिअनय, जुदा नन्नय चिअनय, ई कत्थन इसन बाचका रई, हाँ। इबड़ा का कत्थन घोखते घोखते बिनिता गही जिया मड़खिया केरा अदी गही ख़न्न, यानी इबड़ा कत्थन घोखते घोखते बिनिता गही जिया जे रई आद मड़खिया केरा आद घोखते घोखते अदी गही ख़न्न ती ख़ंजलख़ो चुरख़ा हेल्लरा। एन्ने लेखा कत्थन आद याद ननी और अदी गही एन्देर ख़न्न नू ख़ंजलख़ो चुरख़ा हेल्लरा। अदी गही गड्डी जिया नू ओन्टे घोख चोचा, कोड़ेम मंजा का आद मल बेंजरा मुदा एन्देर हाल मनो पहें। एन गा एंग्यो एम्बय नू सेवा सती ननोन पच्चोन होले एंगन हूँ नीकइम मला नीकइम गा सेवा सती ननोर दिम। धर्मेस अयो बबा गही सेवा नंजका गही आशीर्वाद गा चिओस दिम। ख़न्न मल मुच्चोस, यानी बिनिता जे रई आद एन्ने लेखा आलर गही दसान एरर की आद बई ठीकेम नंजान, कोड़ेम नंजान का एन मल मिंजरअन। मुदा एन्देर एंग्है हूँ एन्ने दसा मनो पहें, एन गा अयंग बंगर गही दिम सेवा ननोन। धर्मेस गही ख़न्न रई आस एरा लगदस का एन अयंग बंगर गही एन्देर सेवा ससी नना लगेन तो आस एंगा गे आशीर्वाद चिओसिम, आस ख़न्नन थोड़ी मुच्चोस एन्ने बअर की आद घोखी, हाँ। एन्ने घोखते घोखते बिनिता हूँ ख़न्दरआ गे चिहुट नना हेल्लरा, यानी एन्ने लेखा कत्थन आद एन्देर घुखी और ख़न्दरना गही आद चिहुट ननी, प्रयास ननी ख़न्दरआ गे, हाँ। नन्ना उल्ला आद एड़पा किर्रिया डहरे नू ओन्टा पुना कबूर ईरिया की मेंजा नेखय कबूर हिके, यानी कि एन्ने लेखा कत्थन मिनी घुखी और शहर नू मला बिनिता जे रहचा आद रआ लगी तो आद पद्दा नू किर्री ख़ने आद डहरे नू एन्देर पुना कबूर यानी कि पुना यानी नया कब्र देख करके वो मेंजा नेख एम गने मेंजा, हाँ। ईरिया की मेंजा नेखय कबूर हिके, यानी कि नेखय कबर हिके, एन्ने बअर की बिनिता जे रई मिनी, हाँ। पता चलरा जे सुनी पच्चो गही गड़ी ती पीखरा की केच्चा केरा, यानी कि पता चलरा आलर तिंगियर का सुनी पच्चो जे रहचा गड़ी ती पीखरा, यानी कि एक्सीडेंट मंजा और आद एन्देर केच्चा केरा। मेंजा की बिनिता गही बई ती उरुखका। ओह, ख़त्ती हुरमी गही रिश्तन अम्बिया चैल केरा, अदी गही उधार मंजा केरा। बिनिता जे रई आद सुनी पच्चो गही मसड़ा मेना की आद ओह ख़त्ती हुरमी रिश्तन अम्बिया दरा चैल केरा, अदी गही उधार मंजा केरा। एन्देर ननो ख़त्ती ख़द्द ख़र्राई गही करन करते आद एन्देर तंग्है रिश्ता जे रहचा बंग बेटर गही आद हुरमी मुंजरा केरा, आद एन्देर पच्चो उधार मंजा केरा, औंदा उल्ला तेम्बा तेम्बा उज्जा लगिया। ई कत्थन इसन तेंगना गही चिहुट नंजका रई हाँ। तो एन घोखदन का नीम 3 रोज नू ई खीरिन दौ लेकन बुझुरकर हन और खीरी निमा गे दौ लगिया हन और खीरी दौ लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल सब्सक्राइब जरूर ननके। और ई टीप ता अगर निमा गे मेन्ता उतारन हूँ अख़ना रई तो एंगन कमेंट ननर की जरूर बअके, ताकि एन निमन दौ लेकन बुझाबआ ओंगोन का इन्ने लेखा मेन्ता मेनी। तो एन घोखदन निम्है पाब एरोन कमेंट गही। तो ढेर बग्गे धैन निंग्है वीडियो ने एरा गे, दौ माखा होरमारिन।